तोर आँखी कान दिखथे, नहीं दिखे? ओ दीदी। काय रे? एक कन लुगरा टांग ओ। काबर रे? पाँव परों नी। ए दे। एक कन अउ टांग ओ। ए दे। एक कन अउ टांग ओ। पाँव परत दीदी। खुशी रहा रे। अउ कहाँ गे रहिस भाई? हम गए थे रायपुर। काबर रे? मुख्यमंत्री ने बुलाया था। काबर बुलाए रहिस? पिए खाए बर। त शरम नहीं लगे? ये दई, कैसे कपड़ा मन भोंगरा हो गे रे? एकर बात ला काला बताऊं? कैसे हो गे रे? रायपुर ले आयो। हाँ। आधा बीच में फायरिंग। ये दई। गोली मन ई मन में लगिस ते भोंगरा भोंगरा हो गया। अरे, अबे बछड़ा ना रे। अबे तलवार में मारे हे सारा मन। अरे, अबे काकर साया रे? एकर बात ला काला बताओं? कैसे हो गे? रायपुर ले आयो, नहाए नहीं हों कि खैरीडीह तरिया में नहाए गेंव ओ। अई नहा रे रे। अब मोला का पता, मैं नहात रहूं ते जगह माई लोगन मन के कहिके। अई त कैसे हो गे तर? उही कर एक झन माई लोगन आके नहाए ल धर लिस ओ। ये दई। ओ मोला देखे। हाँ। मैं ओला देखों। तहाँ रे। दुनों झन के चलत हे। कहाँ रे? ऐसे रगड़ई ओ रगड़ई। अई हाँ, त कैसे हो गे तर? अब साबुन निंगे आँखी में। अई? धोक देखेंव। हाँ। मोला टूरी जात पहिर के ले गे। अई? अब मैं कैसे करों भगवान? ऐसे कि टूरी जात के मैं पहिर के आ। ये दई, तोर झोरा अब्बड़ भराए भराए दिखथे रे, काला लाहस? एक से एक आइटम रायपुर से। कहाँ रे रे? तोर बर डोसा ला। काला कथे रे? ऐसे बड़े वाले, वैसे तावा में बनाथे ते। अई चीला रोटी असन रथे तेला कथस रे? तेन तारे खाहूं रे। त हमर घर दीदी डोसा। ए दे। ए अच्छा ना हरे रे। ओ, डोसा वाले बता हे। कैसे? आज खाही ते कट्ठा पउर के देवारी खाही। तेकर ठीक है। अउ मोर बर कपड़ा। कैसन कपड़ा? ये दे। ये टूरी मन के री। गऊ। त? वो कपड़ा दुकान वाले ल बकहूं साले ला। टूरी मन के, तोर बर माला ला। कैसन माला रे? 2 किलो चांदी के, चांदी के, चांदी के। ये दई चांदी के? त? देन त रे पहिनहूं। काला? माला रे रे। 2 किलो के ते ह पहिर के निकलबे नी। हाँ। इहाँ के मन तोर बर जलही वो। ये दई जलही रे। त? देन त रे पहिनहूं। चल आँखी ल मूंद। काबर? त 2 किलो के माला ला तो देखा के पहिरहूं। ले रे मुंदत हों। हाँ, हमर घर दीदी माला चांदी के 2 किलो। एला का कथो? ए का हरे? का? ढोंढिया? हाँ, ढोंढिया, ढोंढिया के माला, ढोंढिया चांदी। ए, पउर साल के देवारी बहू पहिरे रहे का? नहीं। अरे रे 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 रे। ए पूजा परे पुजेरी रे भैया। अउ धोवा चौर चघाई रे। हम तो आहन ढोंढिया बांधे माता पार बजाई रे। कैसे करथस रे? चल आँखी खोल। तोला का होगे नहीं बोले जंवारा। वाह रे, मैं तोला काय करवा ना रे, ना रे, ना। वो। अउ मैं वहाँ चांदी के माला धरे हूँ, हमर भैंसी के हेर के ला पाए का। अउ मैं वहाँ कैसे हमर भैंसी कहाँ गंवा गे नंगत खोजत हूँ एक दिन। मोर बर कपड़ा ला हूँ। कैसन कपड़ा हे? हैं? कैसन कपड़ा? मैं तो स्पेशल वाले ले हूँ दारी वो। देखा तो। हाँ, मोर वाले हूँ ला। ये दे। का हरे रे? हगीस, हगीस। का हगीस रे? अउ करहा दई हगीस, हगीस कथे। एड़ा ना तो देखा। कहाँ चल दिस? ये दे। ए नान नान लइका मन के री। गऊ। त? तभे त मैं कहा मैं पहिनथों कैसे साले चिरा जाथे कहिके। अउ मैं वहाँ एक दिन नंगत पहिरत, पाँच ठना लेके पहिरत, तिहाँ चिरे जाए। तोर बर कपड़ा ला। अई मोरो बर लाहस रे। 500 के। अई? स्पेशल वाले ट्राउजर, ट्राउजर। कैसन वाला कपड़ा हे ते? ते त कभू नहीं पहिरे होबे। अई? त? देखा न त रे। ट्राउजर, ट्राउजर। अई? वो भी रायपुर से। ये दादा। एहे लेके ला हूँ। कहाँ रे? रायपुर ले। अई? त हमर घर दीदी, कब पहिरबे हो? कब पहिनो रे? एला पउर साल के दसरहा पहिरबे हो। हाँ। अच्छा भीड़ रही ततकी जब पहिरबे। हाँ। अउ वैसे रेंगबे हो। ये मैया, अगले साल दसरा मोर रावण बनाबे। चुप रे। त कोन हाँसिस? हमर का दीदी कपड़ा रायपुर से। तोला शरम वरम लागथे त नी लगे? देख, बहुत साल के दसरा अच्छा भरा रही ततकी जब मार। भरल झोरा में। वाह दे। अउ मोर हगीस कहाँ हे? ये देख परे हे कर। वाह। वाह, एक जगह बड़ पैसा वो। कहाँ रे? वो राधू का। ये दई। बड़ पैसा, बड़ अकन। आई? बड़ अकन पैसा, बड़ अकन सोना चांदी। ये दादा। बोल, बड़े आदमी बनना हे का? दादा ही बनहूँ। एकर बैठा। लगही। कैसे रे? अब का हे बता। त कैसे कर रे? जा, मैं नी बताऊँ अब। काबर तेरी? जी कला पाथा, ती कला कुचरथस। अब्बड़ ढाकला थे देखे। तोल बड़े आदमी बनना हे ना? हाँ। ते राधू कर जा अउ अपन माया जाल में फंसाओ। हाँ। ओकर बाद ओकर बाई, ओकर लइका ला मार पीट के घर ले निकलवा। तहन ओकर लइका ला जहर दे के मरवा दे। कैसे ही तो रे? तहन सारी धन दौलत रुपया पैसा हमार। तहन हमन बड़े आदमी बनबो न री। हाँ। तहन में खड़े खड़े खाहूँ ना भाई। पहली एला खा। ये मोर दीदी नहीं रहती ते चरोटा रुख में फांसी टांग देतेंव मोर दिमाग। त कैसे खाथे रे बड़े आदमी मन हा? दुनिया बैठ के खाथे ते खड़े खड़े खाही त मरही त बाँची का। ले रे, ते फिकर मत कर मोर भाई। हाँ। ओला नहीं, मोर माया जाल में अइसे फंसाहूँ, अइसे फंसाहूँ ना, कि ये दुनिया वाले मन हा देखते रह जाही। आखिर में बीबी किसका है? चुप रह। नहीं, नहीं, दीदी, दीदी। चल मैं जात दीदी। हाँ री। टाटा। टाटा। बाय। बाय। I love you. भाग रे। कतेकर आखिर का नहीं दिखत होही कथों। अरे सरकार 13 फुट के रोड बना हे, देख के देखना चाहिए। आजकल मैं देखथों, आजकल पियइया खवइया बहुत ज्यादा हो गे। अरे अच्छा आदमी के गोड़ हाथ ला टोर देथे एक्सीडेंट करके। हे आदमी कोन होही कथों। अरे नशा ज्यादा हो गे होही, तो बढ़िया घर में जाकर आराम कर लेना चाहिए। का मतलब कोई आदमी ला धक्का मारत, अगर सामने में रहतिस ना, तो खींच के दो तीन तमाचा लगातेंव। लेकिन ये आदमी कोन हे कथों। कस गा? तोला दिखथे कि दिखे गा? माईलोगन ह रेंगत हे, झपावत हस। अच्छा, तब मैं का तोर आँखी में देखत हों का हो? आई, मोर आँखी में कथस? अतिक बड़ रास्ता हे, तेमे तीर डाले नहीं रेंगतेस गा? अच्छा, मतलब मोर गलती हे। अरे मैं पुरुष के जात, ते माईलोगन के जात। अरे तोला दूर हट के रेंगना चाहिए। आई, मैं हा बने रेंगत रहेंव का गा? तीं हा झपावत हस। ये वो मुँह मुँह लेथे, सही बात हे गा। आजकल माईलोगन से लगना अच्छा बात नहीं। अब मैं देखथों ये टूरी ला, हमर गांव में नवा नवा दिखथे, ये काकर घर आ होही भाई? अब ये काय गा? ते कोन गांव के हस ओ? आई, मैं तो इहिंचे रथों गा। इहिंचे रथस? ता? त मैं तोला इहाँ कभू देखे नहीं हों बे हो। आई, काला देखबे गा, मोला तब इहाँ आए ना महीना भर होवत हे। इहाँ आए तोला महीना भर होवत हे? हाँ। अच्छा, त पहिली कहाँ रहत रहे हो? पहिली त मैं वहाँ डोंडी लोहारा रहत रहेंव गा। वहाँ डोंडी लोहारा में रहत रहे? त? त हमर खैरीडीह म का झपाए मारे बर आ होबे ते हो? कैसे गोठियाथस गा? मैं बने गोठियाथों। अउ तोर का नाम हे वो? आई, मोर नाम ल किस गा? हाँ? मोर नाम तो कमला हे, कमला। अच्छा, तोर नाम कमला हे? हाँ। अरे तोर नाम कमला रहे चाहे बिमला, हमला का करना दादा, हमला डोंडी लोहारा जाना हे, चलना चाहिए डोंडी लोहारा। ये दई, देखे या दीदी हो, मैं जेकर बात करत रहेंव नी, इहिच हरे वो, अब देखो मैं हा ना, कैसे फंसाथों तेला। आई सुन ना गा। का हो गे? त ते कहाँ जात हस गा? ये टूरी कैसे मोर पीछू पीछू आथे कथों भाई? अरे मैं कहाँ जाथों तोला का करना हे? आई बता दे न त। ऐसे? मतलब बताना जरूरी हे? हाँ। अरे मैं तो डोंडी लोहारा जात हूँ, वही डोंडी लोहारा। अच्छा, अउ तोर का नाम हे गा? देखे, अब मैं लोहारा जात हूँ, तोर नाम का हे? त मोर नाम ला ते जान के का कर लेबे हो? आई, मोर नाम ला पूछेस त तोर नाम ला नहीं बता सकस गा? हाँ, मतलब बदला एक हे। ऐसे? अरे मोर तो राधू नाम हे, राधू। राधू नाम हे? हाँ। सुन ना गा, एक बात बोलों, बुरा त नहीं मानबे ना? एक तो मैं ज्यादा टूरी मन सन ज्यादा बात नइ करे हंव। अब ये टूरी ल मैं देखथंव, रस्ता बिल्कुल सुनसान हे। अब का बोल दिही का? ए, जल्दी बोल कमला, मोर करा टाइम नइ हे। मैं ह ना, जब ले तोला देखे हंव गा, तब ले मोला कइसे कइसे लागथे गा। ए! ये कइसे गोठियाथे टूरी कथंव? तोला कहीं लाज शरम लगथे कि नइ लगे तोला? मैं ह ना, जब ले तोला देखे हंव गा, तब ले तोर से मया होगे गा। ए कमला, पागल हो गेस का तें ह? वाह रे कमला वाह। अरे इही ल कथे पगली, अरे जान न पहचान, अउ बन के मेहमान कथे। तें मोर से मया करथंव कथस। हाँ जी। लेकिन तोला मालूम नइ हे कमला, मैं कइसन टाइप के आदमी हंव। कइसन टाइप के? तें मोर पहिराव ओढ़ा ल देखत हस, समझत होबे कि ये लड़का टिपटाप में, एकर मतलब कुंवारा समझत होबे कमला। तो मोरो बात ला सुन कमला, अरे मैं एक शादीशुदा पुरुष हंव कमला, मोर घर में सुंदर अकन मोर बाई हे, अउ मोर एक झन लइका हे, अउ तें मोला मया करथंव कथस। यदि तोला मया करना हे, ते हमर खैरीडीह में एक्के कुंवारा पड़े कमला, ते साट के मया कर ले। मोला तोर बाई अउ तोर लइका से कोई एतराज नइ हे जी। पर मोला एतराज हे जी। काबर? देखत हस, मोर गांव के दाई दीदी भाई बहिनी मन बइठे, ओ मन देखही ते का सोचही? का सोचही? एकर घर में सुंदर अकन एकर बाई हे, अउ एकर एक झन लइका हे, अउ सुनसान जगह में बीच रास्ता में कोन लड़की सन हाँसत गोठियाथे कहि, हमर असन ला ना शोभा नइ दे कमला, शोभा नइ दे। मान जा ना जी। अरे नइ मानंव, ते जा, जा अपन रास्ता देख। मान जा ना। मैं कहि देंव ना। मैं तोर से ना बड़ मया करथंव। मान जा ना। ए कमला। ला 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 ला। मैं कहि देंव। ए कमला। मया होगे रे राजा, मया होगे ना। मया होगे रे राजा, मया होगे ना। आँखी लगाए, आँखी मटकाए, आगू मया रे राजा, कइसे मसमसाए। नैना लड़गे रे बइहा, नैना लड़गे ना। मया होगे रे राजा, मया होगे ना। झूमे झूमे रे राजा, मस्ती के चाल गा, देख देख जिउरा मोरे, होगे हे बेहाल गा। कारी कारी काजल मोरे, आँखी के कोर मा, तुही ला सजाए रे हों, अंग कोर कोर मा, तुही ला सजाए रे हों, अंग कोर कोर मा, गजरा बना के तोला, बिनी मा झुलाए हों, नजर मिला के राजा, काबर तैं लजाए रे, मया होगे रे राजा, मया होगे ना। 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 ए कमला, तैं मोला पाप के भागी मत बना रे पगली। तैं अपन रास्ता देख, हम हमर रास्ता देखथन। मान जा ना जी। मैं कहि देंव ना, नइ मानों कहिके। सुनत हस? हाँ। अगर तैं नइ मानबे ना, त मैं तोर नाम लेके फांसी लगा के मर जाहूँ जी। अच्छा, अरे मरबे ते मर जा, मोर बाप के का जाही, जा मर जा, तोर जान जाही। वाह, हमला डरवाय बइठे। अब वो तोर नाम ले, ये टूरी तोर नाम लेके मरहूँ कथे। अब कोई रस्ता बाट में जाके कोई फांसी लगा के मर गे। यदि मोर नाम से कोई चिट्ठी पत्री लिख के मरा दिस कि मैं फलाना के नाम से मरत हूँ कहि, अरे मरइया तो मर जाही, फांसी मोला हो जाही जगह। ये कादर हन गिसे टूरी हा। कमला। का भाई? कमला, अरे कमला! का होगे जी? अरे मैं तोला मरिच गइस होही कहत रहेंव। जात रहेंव मरे बर ना गा, त यहाँ ते बइठे ना, ते मन मोला बचाइस गा। अच्छा, त ये बीच में बइठे ते मन त पूरा कुंवारा हे। ऐ, त मया त मैं तोर सन करथों ना। मया ते मोर सन करथस? हाँ। वाह रे पगली, अइसे तोर में का जादू हे कमला, मोर ऊपर अइसे का जादू डाल देस? सुनत हस कमला, अरे मया महूं तोर सन करथों रे पगली। सुनत हस? हाँ। मया करे बर तो करहूं, पर मोला धोखा तो नइ देबे ना? नइ देंव जी। वाह कमला वाह, ते तो इतना सुंदर दिखथस माँ कसम, तोर जइसे सुंदर ना मोर तो घर के बाई नइ हे यार। सुनत हस कमला? हाँ। इही ला कथे पगली। का कथे? ये तोर चंदा जइसे चेहरा ना मोला मोहि डरिस यार। त सुनत हस? हाँ। तोर चंदा जइसे चेहरा। मा मोहा गे हों। मया वाली तोर मया मा भुला गे हों, मया वाली तोर मया मा भुला गे हों। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हों। मोर हिरदे के भीतरी मा रानी तैं मोहा गे हस वो। मया वाली तोर मया मा भुला गे हों। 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 ये मया वाली तोर मया मा भुला गे हों। सुनत हस? बोल ना। माँ कसम, ते अइसे दिखथस रे पगली, हमेशा तोकरे ना आगे पीछे में घुमत रहितेंव तइसे लगथे कमला। सही में? सही में, लेकिन का करबे यार, अब बहुत समय होगे, हमला अपन अपन घर चलना चाहिए। अपन अपन घर चलना चाहिए। सुनत हस, जाए बर तो जात हस, लेकिन काली के बजे मिलबो? अइसे? के बजे मिलबो तिही बता डर। काली 12 बजे इही हमर इहाँ मिलबो जी। अच्छा, पक्का? हाँ। पर मोला का चिन्हा लाबे? चिन्हा? तोर बर का चिन्हा लाहूं, तहीं बता डर। तोला जे पसंद आही ना, तेला ला लेबे जी। ते तो चिन्हा के बात करथस रे पगली। मैं तोला पाए बर ना, मैं अपन जान तक दे सकथों कमला, ते तो चिन्हा के बात ला करथस। जान के कोई जरूरत नहीं है जी। चल ठीक है पगली, मैं जरूर तोर बर चिन्हा लाहूं। लेकिन सुनत हस, जाए बर तो जात हों, लेकिन मोर दिल नहीं मानत हे पगली। मोरो दिल नहीं मानत हे जी। इही ला कथे कमला। का कथे? दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है कसमे मोहब्बत, मुश्किल बड़ी है कसमे मोहब्बत, ये जानता ही नहीं। दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं। चल गा, मैं हमर यहाँ बाई ल बता रहे हों कि मैं डौंडी लोहारा जात हों कहिके। जइसे आधा रास्ता में पहुँचते हों, कमला बाई के मया में फंस गे हों। वाह रे कमला, तोर में अइसे का जादू हे, मोर ऊपर अइसे का जादू डाले, मैं आज तोर बस में हो गे रे पगली। घर में जाहूं, बाई ला बताहूं, अरे गे रहेंव, मोर काम अधूरा हो गे, अइसे कहिके हमर यहाँ बाई ला बोल देहूं। ये तुलसी के माँ। आई, आगे सियान। हाँ, ते तो जानत हस, मैं डौंडी लोहारा गे रहेंव तेला, अधूरा काम हो गे यार। आई, अधूरा हो गे? हाँ, अरे काम अउ बचे हे, ते तो जानथस, सरकारी काम में जाबे, ते 10 बेर आए लगथे, 10 बेर जाए लगथे, तुलसी के माँ। सियान। तोला कहे रहेंव ना, मैं खेत डहन जाबे कहिके, खेत डहन गे रहे हो? आई, मैं कहाँ खेत डहन गे हँव सियान? अरे, ते खेत डहन गे हस, त तुलसी कहाँ गे हो? आई, हम मंदिर गे सियान। तुलसी मंदिर गे? हाँ। चले, ठीक है। मैं तो आरती उतारौं रे संतोषी माता की। हरों आरती उतारा। मारपीट के नहीं निकालबे ना, तब तक मैं तुम्हर घर में कदम नहीं रखहूँ गा। ए, सबला, ये ते का बोलत हस? सही बात ल कहत हों। वाह रे हत्यारिन, मैं तोर अभी बन बात तोला बोल दी के सोचे नहीं रहेंव कमला। आज ते मोर बरे बिहाई बाई ला ते मारपीट के घर ले निकाल दे कथस, जेन ला मैं साल भर भौरा के अपन घर में लाहों, मैं ओला कैसे ढंग के निकालों? यदि एकर बात मैं माने बर इनकार कर देथों, त ये पगली मोर घर में जाए बर इनकार कर दिही। अउ एकर बिगर मैं नहीं रह सकों। कोई बात नहीं, सुनत हस? बोल ना। तोर बात ला माने बर तैयार हँव पगली। अरे तोला पाए बर मैं अपन जान दे सकथों, ते वो का चीज हे कमला, वो का चीज हे? चल ठीक हे, जैसे मोर काम होही, मैं तुरंत तोला लेगे बर आत हँव। चल जात हँव, बाय। कैसे झपाए चसर रेंगथस का रे? अरे मैं सॉरी, सॉरी, सॉरी। आई, कहाँ गे रेहेस रे वहाँ बैग वैग धर के? का हे, आज रावण मारे। हाँ। अब मैं गली डहन ले घूमत आत रहेंव। आई। मोला देख लिस ओ भैया, प्रकाश भैया, ओम प्रकाश कथे ते। सिन्हा भैया हो। आई। कहाँ जात हस रे कथे? हाँ। मैं तो गरी खेले ल जात हँव। आई। मैं गरी वरी खेले ल मत जा। हाँ। जा मोर बर कुकरी लाबे कथे। त कुकरी ले गे हस रे? कुकरी लाय गे हँव। हाँ। अब उहाँ कुकरी नहीं मिलिस। त का हरे रे? कुकुर पिला ल धर के आ। कतरा पिला के? कदे सगा मन ह कुकुर पिला ल खाही रे? अउ काला धरे देखा। वाह! ए दई, आगी लगे जोंक धरे वो। दीदी, एला मोला देबे का? कैसे करबे रे? हमर कुकुर हा कैसे अभी अभी रात कुन भागथे, उही म बांधहूँ साले। त शरम नहीं लगे रे? एला मैं पहिनहूँ दई। एला ते पहिरबे? तारी। अउ ये सब पैसा मन कहाँ के मन? उंचे के धरे रे। वो मैं कहे रहेंव ते वाले? ता? वो, ये पैसा मैं धरथों ता। काबर रे? इस पैसा का मैं क्या करूँगा? का करबे? इस पैसा का मैं चुनाव लड़ूंगा, चुनाव। वाह रे, ते पढ़े लिखे नहीं हस त। वो, त नहीं पढ़े रहा, ती मन तो नेतागिरी करथे। आई? त कैसे यार? नहीं पढ़ रहा है, ती मन करथे नहीं। त मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप। आई? खटिया में देना है। हाँ, खटिया छाप में बटन दबाऊं रे। हाँ, खटिया छाप में बटन दबाना है। हाँ। और भोंदू भैया को शौचालय मंत्री बनाना है। ये दीदी मन ला पूरा लुगरा बांटबे हो। हाँ। हैं? हाँ। अउ इकर डहन पूरा शोले। हाँ। अउ ये सुते नी। हाँ। ये मन ला हगिस देबे, हगिस। हाँ रे। चल ठीक है दीदी, मैं जात हूँ। हाँ। मैं मंत्री बन गयो, ते मोर पीए। ऐसे झोला धरइया। त शरम नहीं आथे, झोला धराथस मोला। जा, तोर भविष्य खराब करत हस। अब मैं कब वादा करत हूँ, हाँ। जभे मंत्री बनहूँ तभे गाँव म आहूँ, नहीं ते गाँव म कदम नहीं रखूँ। आई, ले त रे जा। अउ सुन ले रहा। हाँ। मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप, खटिया छाप में बटन दबाना है और भोंदू भैया को डायरेक्ट शौचालय मंत्री बनाना है। शौचालय मतलब चीची, वो चीची खोली, चीची खोली। चल मैं जात दीदी। हाँ। जब ले देखों मैं मोबाइल मा, रील वाला तोर चेहरा, मुची मुची मुचकाई गोरी, होगे हे प्यार ले गहरा। पाए बर तोला प्यार ला, दिल बेकरार हे। प्यार के मौसम अभी गुलजार हे, दिल वाली मोला तोर ले प्यार हे, दिल वाली मोला तोर ले प्यार हे। चल गा, कमला बाई कथे तोर बाई अउ तोर लइका ला घर ले मार पीट के निकाल दे, तब तोर घर में आहूँ कथे, लेकिन कैसे ढंग के निकालों? हाँ, एक ठन उपाय हे मोर करा, काबर सोना चांदी पैसा कौड़ी ले गे हँव, अभी तक के पता नहीं हे, वही रोकी में मोला बनही निकाले बर। ये तुलसी के माँ। आई, काय सियान, काय या? अरे मैं खेत डहन गे रहेंव ना, अरे फोन लगा रिहिसे, हाँ? साहब जी हा किथे जल्दी आ से कहिके। एक काम कर, पानी मढ़ा डरेस? आई, पानी मढ़ा डरे, वहाँ गरम करके उतार घलोक डरे हों। गरम घलोक हो गे, त ये काम कर, पानी रहन दे। अरे जैसे मैं डौंडी लोहारा लाहूँ, ओकर बाद नहा लूँ, ओकर बाद खाना वाना खा लूँ। मोला जल्दी जाना हे अभी। त एक काम कर, 10,000 पइसा बचे ना? आई बचे हे सियान। ओ ला के दे। हाँ, ले लाना तुम यहाँ। आई, पइसा कहाँ गे दई? मैं तो पइसा लीच कर रखे रहेंव, कहाँ चल दिस होही? आई ये सियान। का हो गे? आई, उहाँ पइसा नइ हे वो। पइसा नइ हे? हाँ। ते कइसे गोठियाथस तुलसी के माँ? अरे देख, ड्राज में तोर कपड़ा उपड़ा दबे होही। आई, एक आध ठकला झर्रा के देख डरेंव सियान, उहाँ पइसा ह नइ हे। सुनत हस तुलसी के माँ, अरे पइसा तो कोई चीज में खर्च कर डरबे, तोर याददाश्त भुला गे। तोर बर तो अभी करधन सोना चांदी लाहूँ ना। आई हाँ सियान। अरे वही ले ला, सेठ साहूकार घर जाबो अउ गिरवी रख के अपन काम चला लेबो तुलसी के माँ। हाँ सियान, ते बने बात ला कहाथस, ले मैं लान देथों। आई, सोना चांदी ह घलो नइ हे दई, कहाँ चल दिस होही? आई ये सियान, उहाँ सोना चांदी घलो नइ हे वो। सोना चांदी घलो नइ हे? हाँ। ते कइसे गोठियाथस तुलसी के माँ? पइसा में बोले त पइसा नइ हे कहि देस। अरे सोना चांदी में बोलत हे त सोना चांदी नइ हे। सुनत हस तुलसी के माँ, आखिर सोना चांदी पइसा गिस कहाँ गंगा, गिस कहाँ? आई, गिस कहाँ कहि कथस सियान, सबर दिन तो उंचे राखत रहेन, अउ आज बा कहाँ हर गे तेला मैं का जानहूँ? ए गंगा, आज अतिक दिन हो गे, मोर घर में अइसे आज तक के फूटे कौड़ी चोरी नइ होय हे। अउ आज कथस पइसा नइ हे, ले सोना चांदी नइ हे के। मैं तोर मतलब समझ गेंव गंगा, समझ गेंव। ते आखिर में कहना का चाहत हस? तोला 8 दिन लगिस न 4 दिन होइस। मैं तोला गौना लेवा के लाएंव, मोर हाथ से ताला चाबी छीने, वही दिन समझ गेंव गंगा कि कुछ न कुछ दाल में काला हे कहिके। वाह रे नारी, अरे नारी होय, ते तोर जइसे गंगा, तोर जइसे। इही ल कथे गंगा, अरे टूरी सियानी तेकर मरे बिहानी कथे। आज मोर पइसा, सोना, चांदी ल बर्बाद कर देस, कल चल के मोर जबान। ते मोर घर के लायक नइ हस गंगा, ते मोर घर के लायक नइ हस। मोर नजर ते कइसे कथस सियान? मैं पइसा कौड़ी ल का करहूँ सियान? सारी चीज के पूर्ति, सारी चीज के लेन देन ल तो ते करथस सियान। आज तक मैं 5 पइसा के लेन देन ल नइ जानों सियान। ए गंगा, मोला एक बात बता साफ साफ, जब मैं खेत तरफ गेंव, ओ समय में घर में कोन रहिस? घर में तो मैं ही रहेंव सियान। घर में ते रहे, त घर में ते रहिबे, त ते नइ जानबे। हत्यारी, हत्यारी। वाह गंगा वाह, ते मोर घर के लायक नइ हस गंगा। आज सोना चांदी बर्बाद कर देस, कल जमीन जायदाद सब बंद, बंद। कइसे कथस सियान? जब मैं तोर अंगरी ला सात भांवर धर के आएंव ना। अच्छा। वे दिन कसम खाएंव सियान, बइरी के चीज ला भीतरी में करहूँ, लेकिन भीतरी के चीज ला बइरी नइ निकालों कहिके। अउ आज कथस सोना चांदी पइसा कौड़ी ला खाना निकाले सियान। त सोना चांदी पइसा के का गोड़ हाथ हे? अरे ये जगह ले, वो जगह रेंग दिही गंगा, ये तोर सब ठन। अच्छा। का मोर से भूल होगे? मैं कहि देंव ना। मया मोर छूट गे। तोर बर कोई जिनगी मोर अधूरा होगे। भाग मोर फूट गे। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। नइ छोड़ंव तोर दुवारी, सुख दुख के मोर संगवारी, सुख दुख के मोर संगवारी, नइ छोड़ंव तोर दुवारी। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना गा। राखी ले ना राजा मोला, राखी ले ना गा। राखी ले ना बइहा मोला। तोला राखहूँ बे, तोला राखहूँ बे। राखी ले ना गा। बाबूजी, अइसे आज माँ का गलती करिस, मार मारत हस गा? बेटी तुलसी, माँ का गलती करिस, माँ ला काबर मारत हे कथस? तोला तो मालूम हे तुलसी कि आज हमर घर में के प्राणी हन बेटी? हमर घर में तो तीन प्राणी हन बाबूजी, माँ, मैं अउ ते, हमर से अउ कोनो नहीं हे ना गा। हाँ, ते तो जानत हस बेटी, आज अतिक दिन हो गे हमर घर में अइसे आज तक से फूटे कौड़ी चोरी नहीं होय रिहिस तुलसी। जब भी मोला जरूरत पड़े पैसा कौड़ी के, तोर माँ के हाथ से मांग के लेगों, ते जानत हस ना? हाँ गा। आज जब बोलेंव तोर माँ ला, ते साफ कर दिस बेटी, ना पैसा नहीं हे, ना सोना चांदी नहीं हे तुलसी। पैसा नहीं हे, ना सोना चांदी नहीं हे? हाँ। त कहाँ चल दिही गा? महूँ ला पता नहीं हे तुलसी। देख बेटी, एकर बारे में ते जानत हस तुलसी। नहीं बाबूजी, मैं पैसा अउ सोना चांदी के बारे में नहीं जानों गा। नहीं जानस? देख तुलसी, जब भी ते मोर से बात करस ना बेटी, ते हंसते बदन में बात करस तुलसी। अब आज देखते तोर चेहरा ला अइसे दिखत हे तुलसी, जइसे कोई पत्ता अइला के जमीन में गिर जाथे ना, वइसे टाइप के तोर चेहरा ह लगत हे तुलसी। देख बेटी, अगर तोर माँ बोल दे होही, अगर जो भी अगर बात होही, तोर बाबूजी पूछही बेटी, ये बात ला ते मत बताबे तुलसी, मत बताबे तुलसी, अइसे ही कहि दे होही बेटी। नहीं बाबूजी, ते कइसे बात करत हस गा? अगर माँ ये बात ला छुपाए बर भी कहितिस ना, त मैं तोकर नहीं छुपा देंव गा। तोर कहने के मतलब समझ गेंव बेटी, यही ला कथे तुलसी। अरे बाप के सिखाल बेटा अउ महतारी के सिखाल बेटी कथे तुलसी। आज तोला तोर माँ पूरा